भाई, 1000-1200 आदमी हो जाएंगे। हाँ, इतने तो लगा के ही चालो। बाबू, मैं तो नू कहूँ था, एक बार पूरा एस्टिमेट लगा ल्यो, उसके बाद हलवाई तै बात करांगे। मैं नू कहूँ सूं, क्यों इतना खर्चा लगाया? गोद का ही प्रोग्राम कर ल्यां सां। ना ना, पूरा प्रोग्राम करांगे, म्हारे के धरती में हाथ टिक रहे हैं? टिक तो ना रहे, पर टिक सके सैं। के मतलब? के कहणा चाहवै है तू? माँ, म्हारे ब्याह में भी बाबू ने कर्जा लिया था, अर इब संदीप के ब्याह में भी। वो कर्जा तो मुश्किल तै उतरया है, इब और कर्जा चढ़ा के के फायदा? तो क्यों इस बात की चिंता कर रही है? आप तार देंगे। दोनों भाई कमावैं हैं, अपने बेटे का ब्याह मैं तो धूमधाम तै करूंगी। क्यों श्याणा? बात तो तमन्ना भी ठीक कह सै, कर्जा तो लेणा ही पड़ेगा। फिर क्या हो गया बाबू, पहलड़ा उतर गया था, यो भी उतर जाएगा। कर्जा लेण में अर तारण में ही रहियो। तू चुप रह जाएगी थोड़ी देर? देखो जी, थम कहोगे तो मैं कती भी ना बोलूं, पर मैं भी इस परिवार की सदस्य हूँ, मन्ने भी भले बुरे की सोचणी पड़े सै। बाकी मेरी बात बुरी लागी तो रहण द्यो, मैं कोई जिद थोड़ी ना कर रही हूँ। या तो नू ही करे जा है। बाबू, आप लगाओ हिसाब, कितने के बन जाएंगे? इब ध्यान में ना आ रही भाई, इस बारे में फिर बात करांगे। ये बापू का क्या हो गया? इसकी ये बात पर सोच गया होगा। कोई ना, तू अपनी ओड़ तै तैयारी राख, काम तो करणा ही है, चाहे गोज तै करां, चाहे कर्जा ठा के। चिंता ना करै माँ, मैं आप कर ल्यूँगा। तन्ने बीच में बोलना जरूरी था? मन्ने के गलत बोल दिया? गलत तो है, जब हम करण ला रहे छोटे का ब्याह धूमधाम तै, तो तेरे के समस्या थी? ठीक सै, करो जो थमने करना है। मन्ने तो एक सलाह दी थी, आच्छी लागे तो राख ल्यो, ना लागे तो मैं अपनी गलती मान ल्यूँगी। मेरी तो कोई वैल्यू ना है इस घर में। वैल्यू क्यों ना है? किसी बात करे तू? तू इस घर की बड़ी बहू सै, पूरी वैल्यू है तेरी। देख ली कितनी की वैल्यू है, एक छोटी सी सलाह ही तो दी थी आपने, मेरी पूरी बात सुणे समझे बिना ही टोक दी। चलो कोई ना, मेरी ओड़ तै बात खत्म, थारा जो जी करे वो कर ल्यो। अरे, न्यू क्यूकर बात खत्म? चल ठीक सै, तू बता के कहना चाहवै थी? ना ना, रहण दो, रोटी घाल दूँ के? रोटी राटी बाद में खाई जाएंगी, पहली बात समझा मेरे तै। सुनोगे? हाँ हाँ, सुणन तो लाग रहा। देखो, मैं नू कहूँ हूँ, ब्याह में 8-10 लाख रुपये लगाओगे, उसका के फायदा होवेगा? फायदा? फायदा के देखना है इसमें? अरे दुनिया लगावै ब्याह शादियां में पैसा। मैं बताऊं, इतना रमला डमला जोड़ोगे, पीसे लगाओगे, एक दिन में लाखां रुपया स्वाहा। कोई भलाई ना देवे अर ना कोई बड़ाई करे, ऊपर तै किसे ना किसे चीज में कमी और काढ़ देवेंगे। या बात तो सै, भलाई तो कोई ना देता। फिर वे तो खा पी के पल्ला झाड़ के चले जावेंगे, अर थम भरे जाइयो ब्याज के पीसे। अरे यार, फिर के हो गया? या तो समाज की रिवाज सै, सब करे हैं, कोई कम और कोई फालतू। मैं नू कहूँ सूं, इतने पीसे थम ब्याह में लगाओगे, वे किते और भी तो काम आ सके सै ना। और किते मतलब? घर में लगा ल्यो, प्लाट ले ल्यो, या कोई काम धंधे में लगा ल्यो। इसी जगह रुपये लगाओ ना, जड़े बढ़ के मिले, आगे अपने बालकां का भविष्य सुधरे। बालकां के भविष्य खातर करण तो लाग रे, कमाई तो सै अपने। टेम का ना बेरा जी, के बेरा कद के हो जावे। अपने धोरे दो पीसे रहेंगे तो अपना आगा सुधरेगा, ना तो कदे भी कोई दिक्कत आ सके सै। बात तो ठीक सै, पर संदीप के सोचेगा अक भाई ने अपना ब्याह तो धूमधाम तै कर लिया, अर मेरे ब्याह में? जब उसके फायदे की बात होवेगी तो उसका भी समझ में आ जाएगी। उसका फायदा क्यूकर, मतलब? मतलब के, कुछ रुपया की एफडी करवा दियो ब्याह के नाम की, वो भी खुश हो जाएगा। तेरी बात किमे किमे तो मेरे भी समझ में आण लागी, पर माँ बाबू की भी तो माननी पड़ेगी। देखो, मन्ने तो माँ बाबू का आगे भी बता दी, इब उनने समझाण का काम आपका सै। मैं बीच में बोलूंगी, फिर आपने बुरा लागेगा। ना ना, तू कुछ ना कहिए, मैं आप बात कर लूँगा। ठीक सै, जो आपने सही लागे। अर मन्ने बुरी ना मानियो, मैं अपने ते ज्यादा इस घर के बारे में अर आपके बारे में सोचूं हूँ। मन्ने बेरा है। इब ल्या दूँ रोटी? हाँ, ल्या दे। भाई मान ने छोरे का ब्याह कद का सदवाया? भाई, आगले महीने की 10 तारीख का लिकड़या सै। चलो, बढ़िया सै। फिर ताऊ, ब्याह गाम में ही करेगा कि वाटिका में? अरे भाई, वाटिका गाम आळां नै दूर पड़ जा सै, जाण में दिक्कत हो सै, गाम में कर ल्यांगे। भाई, प्रोग्राम तो पूरे गांव का ही करता होगा। भाई, सलाह तो पूरे गाम की ए कर रहे सां, बाकी देखांगे। देखणा के सै ताऊ, कर दे काम नै। दोनों छोरे कमाण लाग रे, तेरे क्यां की कमी सै? करेगा, ठाडा ब्याह ही करेगा, भूरा की तरियां। भाई, भूरे नै तो चोखा पैसा ला रख्या था। बेशक कितना ही पैसा लगा रख्या हो ताऊ, पर खाणे में कती स्वाद नहीं था। भाई, स्वाद किसी में भी ना था। पहले तो खुली दारू पिया दी, फिर बाद में लठ बाजगा। लठ तो बाजणा ही था, ज्यांकी पीवेगा वही के तारेगा। माँ। आ गया। अरे, तू कद लेगा छुट्टी? ले लूँगा माँ, दो चार दिन पहले ही। इब के तकाजा है? अपणी देख लिए भाई, तेरी छुट्टी बड़ी औखी होया करै। हो जाएगा माँ सब। अच्छा नू बता, बाबू और भाई के तैयारी कर रहे हैं? करांगे, बढ़िया ही करांगे। पर तू क्यों फिक्र कर रहा है? फिक्र? फिक्र क्यां की करूँ था माँ? अर तू इसी ढीली ढीली क्यां तै बोल रही है? ना, कुछ ना, जा तू बदल ले कपड़े। माँ, किमे दिक्कत सै के? कोई बात हुई थी के? रे ना, कुछ ना होया। ना, किमे तो बात सै, बता तो। अरे कुछ ना, आज जिक्र कर रहे थे ब्याह का, तेरा बाबू और भाई फड़ा रहे थे, 1000 आदमियां का करां अक 1500 का। फिर? फेर के, तमन्ना बोल पड़ी बीच में, न्यू बोली, अक गोद का कर लो, इतना खर्चा लाणा के जरूरी है? फिर बाबू के बोल्या? रे कुछ ना बोल्या, मन्नै भी कह दी, अक अपणे संदीप का ब्याह बड़ी धूमधाम तै करूंगी, चाहे खर्चा कितना ही लाग जाओ। स्याणी, या तमन्ना आळी बात किमे किमे मेरी भी समझ में आवै सै। के मतलब? मतलब के, उड़ै रामू हर के घेर में बैठा था अर उड़ै ब्याह का जिक्र हो गया। किसका, संदीप के ब्याह का? हाँ, जिक्र तो संदीप के ब्याह तै चाल्या था, पहुंच गया उड़ै भूरे के छोरे के ब्याह पे। भूरे नै तो बहुत खर्चा लाया था, पूरे रंग चा तै करया था छोरे का ब्याह। एकला सै ना, अर म्हारै दो दो। इतना खर्चा करया, इतना रंग चा करया, अर मिल्या के? मिलणा के था, छोरा ब्याह्या सै अर बहू घरां आई सै। बहू तो कम खर्चे में भी आती। मैं बताऊं के मिल्या? बुराई। या तो गाम आळां की आदत होवै सै। और सुण, आगल्यां नै लाखां रुपये की दारू प्याई अर पीवणियां नै उड़ै रोळा करया। अरे या भी तो बदनामी की बात सै। जब ब्याह शादी में थोड़ा बहुत रोळा ना हो तो रौनक सी ना लागती, या तो किमे बात ना। जै सोचै तो बात बहुत बड्डी सै। हाँ भाई संदीप, तू बता के चाहवै सै, किसा क ब्याह होणा चाहिए तेरा? बाबू, मैं के बताऊं, जो आपनै अच्छा लागै, जुकर करो, वो ही ठीक सै। न्यू कर, योगी नै बुला। योगी, रे योगी, आइए बेटा एक बार। हाँ माँ। अरे, तेरा बाबू बोल रहा था। बैठ जा। हाँ बाबू, के हो गया? तू बता भाई, तन्नै के सही लागै है? मतलब, किस बारे में? अरे, संदीप के ब्याह के बारे में। बड़ा प्रोग्राम करणा चाहिए अक गोद पै कर ल्यां? बाबू, देख ल्यो जो आपनै सही लागै। अर संदीप के कहै है? मैं तो किमे ना कहता भाई, जो थमनै सही लागै वो कर लो। ले, संदीप नै तो बता दी अपणी सलाह, इब तू भी बता दे भाई। बाबू, तमन्ना जो बात कह रही है, वा मेरे भी समझ में आवै है। बेहोत तै ज्यादा खर्चा कर्जे नै ही बढ़ावैगा, अर फिर वो तारणा भी हमनै ही है। हाँ, तो पहले भी तो तारया है, ईब के दिक्कत सै? तो माँ, जरूरी है के बार बार कर्जा ठाणा? अपणे ब्योंत के हिसाब तै खर्चा कर लेंगे। चार पैसा कर्जा बढ़ाण की बजाय दो पैसे अपणे ही बचावांगे, जो आगे काम भी आवेंगे। तू बता बाबू। भाई, मेरी तो पहले भी यही सलाह थी। इब संदीप तै ही पूछ ली अर तन्नै ही बता दी। तू बता। मेरी के तम सुणो हो? ए माँ, सही कहवै हैं सारे, दो पीसे बचेंगे तो अपणे ही काम आवेंगे। घर पै लगा, बाळकां पै लगा, अपणे रंग चा पूरे कर। बता, दुनिया नै खुआण में के फायदा? कत्ती सही बात कह है तमन्ना, आई समझ में? इब थारी सारे की याए सलाह है तो ठीक सै। हाँ भाई संदीप, इब तो बता दे बेटा, कदे काल नै मन्नै उलाहणे देवै। किसी बात करै है माँ, तन्नै तो बेरा है, मैं कितने एक दूसरे के ब्याह में जाया करूँ। अपने कुणबे की एक सलाह होणी जरूरी है। चलो भाई, होगी बात फाइनल। अरे गोद के ब्याह में अपणा भी पैसा बचै सै अर आगल्यां का भी। हाँ, आगल्यां के बारे में भी तो सोचणी पड़ै सै ना। तो इब सोच ली ना, इब गोद आले रिश्तेदारां की लिस्ट बणा ले, फेर मैं फोन करके चौधरी नै बता दूंगा। ठीक सै बाबू, इब बणाई। हाँ जी, ठीक सै जी, जुकर थारा जी करै। ना, ना, मन्नै के इतराज होवै था, म्हारा तो किमे न किमे खर्चा ए कम होवैगा। ठीक सै जी, फेर न्यू ही कर ल्यां तो। राम राम जी। के बात, बड़े खुश नजर आ रहे हो? किसका फोन था? अरे, पूनम के सुसरे का फोन था। फिर इसी के बात कह दी चौधरी ने, जो इतना राजी हो रहे हो आप? अरे, राजी होण की ये बात कह दी, इसी बात कह दी जिसमें दोनों का फायदा है, उनका भी अर म्हारा भी। के मतलब? मैं किमे समझी नहीं। चौधरी न्यू कहवै है, बरात का झंझट ना करां। तो? गोद पे करण की कहवै है, न्यू कह सै 11 आदमी आ जाएंगे अर फेरे फेर ले जाएंगे। अच्छा, फिर ये अचानक यो विचार कुकर आया? बताई थी चौधरी नै, न्यू बोले, हम तो हिसाब किताब लगा रहे थे बड़े प्रोग्राम का। अच्छा, फिर? फिर वा तमन्ना सै ना बड़े आली। पूनम की जिठानी? हाँ, वा ए। फिर उसनै सलाह दी, न्यू बोली, बाबू, लुटण पिटण तै के फायदा, छोटा सा प्रोग्राम कर ल्यां। अच्छा। हाँ, फिर तमन्ना की बात सबकै समझ में आगी अर बदल दिया फैसला। फिर बटेऊ की भी सलाह ली है या अपने आप फैसला कर लिया उनने? अरे ना ना, सारां की सलाह तै लिया गया है यो फैसला। अर बटेऊ नै तो भी ये बैंड बाजा वाला सिस्टम घणा है पसंद कोन्या। म्हारा तो कई लाखां का खर्चा और बच गया। भला हो तमन्ना बेटी का, जो अपनी बात उन तक समझाई भी और मनवाई भी। मैं न्यू कहूँ था, वो पूनम की भी सलाह ले लेती। सही कहो हो। पूनम, ए पूनम। हाँ माँ। बेटा, तेरे ते एक बात करनी थी। हाँ बोल माँ। तेरे सुसरे का फोन आया था। अच्छा, के कहवे थे? न्यू कह था कि बरात का प्रोग्राम तो कोनी करते, गोद में ही ले जावांगे छोरी ने। अच्छा। तू बता बेटी, तेरी के सलाह है? मैं के बताऊं बाबू, जुकर थारा जी करे, न्यू कर लो। फेर भी बेटी बता दिए, कदे ब्याह ने लेके तेरे मन में किमे चाल रहा हो, किमे रंग चा करना हो तने। के रंग चाव करने सै बाबू, दुनिया ते तमाशा दिखा के के फायदा हो सै? बटेऊ बरगा ही दिमाग सै छोरी का, राम ने भी खूबे जोड़ी मिलाई है इनकी। फेर भी तू एक बार और बूझ लिए, बालक के मन में सौ बात चाल रहे हैं। आप फिक्र मत करो, मैं अपना आप पूछ लूंगी। ठीक सै। बाबू, रिश्तेदारां तै बता दी होगी फोन करके। क्यां की? यो है गोद आला प्रोग्राम जो कर रहे हैं आपां। हाँ, बता दी सब तै, कर दिया फोन सब धोरै। फिर कोई किमे कह था के? ना, और तो कोई किमे ना कह था। वो तेरा फूफा थोड़ा सा नाराज हो रहा था। फूफा का तो काम है नाराज होने का, चाहे वाटी काम प्रोग्राम कर दो, उसने नाराज होना है तो होवेगा कोई ना कोई बहाना बना के। न्यू कहता, थारे धरती में हाथ टिक रहे हैं, आखिरी का ब्याह था, इतनी कंजूसी बरत रहे, छोरी बटेऊआं तै किमे देणा ना पड़ जा, ज्यां तै ड्रामे कर रहे सो। तो कह देता फूफा ने, म्हारा खर्चा कम हो गया, तेरा डबल मान करांगे और पार्टी भी। तू चिंता मत करे, उसकी नस नै मैं जाणू सूं। तू न्यू करिए, एक बार संदीप तै बात करके देख लिए, कदे वो म्हारे आगे शर्माता ना बोल्या हो और उसके मन में किमे और चाल रहा हो। बाबू, फूफा की गारंटी तू ल्या है तो संदीप की गारंटी मैं ल्यूं हूँ, वो किमे ना कहवे। ठीक सै भाई, फिर मर्जी है थारी, करो तैयारी। ठीक सै बाबू। पूनम। हाँ माँ। के कर रही सै? किमे ना। आई, तन्नै वा बात ठीक लागी? कौन सी बात माँ? गोद आली। मन्नै कह तो दी थी माँ, जुकर थारा जी करे न्यू कर लो। या बात तो मैं तेरी मानू हूँ, पर खुद के भी तो कुछ सपने होवे हैं, मनचाही होवे है। किसे सपने माँ? हर छोरी का यो ही सपना होवे है, अक उसका ब्याह धूमधाम तै हो, स्टेज पर माला घले और रंग चा हो। माँ, मेरा इसा कोई सपना कोना, और इसे सपने देखण का के फायदा, जिसने पूरा करण के चक्कर में माँ बाबू के कंधे कर्जा के बोझ तले दब जा। कुछ बोझ ना होता, यो तो हर माँ बाप का फर्ज होवे है। अर एक बेटी का बाप न्यूए तो कमावे पूरी उम्र कि अपनी बेटी का ब्याह पूरे धूमधाम तै कर सके। माँ, सही बताऊँ ना, तो मन्नै तो यो रिवाज ही ठीक ना लागती। के जरूरत सै इतना शोर शराबा करण की? जब थम मेरे ब्याह के खर्चे का हिसाब लगावे थे ना, तो मेरे मन में बस एक ए डर रहवे था, बेरा ना बाबू किस किस धोरे रुपये ठा के लावेगा अर फिर बाद में उन्हें तारेगा क्यूकर। अच्छा ए मेरी लाडो, तू इतना भी सोचे है? क्यों ना सोचूं माँ, जब थम मेरी खातर इतना सोचण लाग रहे, तो मेरा भी तो किमे फर्ज बणे है। अर मेरा सपना है कि मेरे माँ बाबू नै मेरी खातर किसी का आगे हाथ ना फैलाणे पड़े, चाहे कुछ भी हो जाओ। एक बात सच्चम सच बताइए पूनम। बूझ माँ। तू ये बात ऊपरले मन तै कह रही है अक? माँ, किसी बात करे है, मैं कती अपने दिल की बात कह रही हूँ। या गोद आली बात सुन के ना, मैं बहुत राजी हुई थी अक भगवान ने मेरी सुन ली। मेरा बाप खर्चे और कर्जे दोनों तै बच गया। स्याणी होगी मेरी लाडो, भगवान तन्नै हमेशा खुश रखे। मैं तो इब भी खुशी हूँ माँ। देख मेरे चेहरे नै, कोई टेंशन दिखे है तन्नै? टेंशन तो कोनी दिखती, पर तन्नै बेरा है या टेंशन किसने मिटाई है? किसने माँ? तमन्ना ने, तेरी जिठानी ने। उसे ने समझाए तेरे सासरे आले, ना तो वे पूरी बारात ल्याण की तैयारी कर रहे थे। अच्छा? हाँ बेटा, मन्नै तो तमन्ना बहुत स्याणी अर भले घरां की लागी। बेटा, उसने तू कदे अपनी जिठानी ना मानिए, अपनी बड्डी भाण की तरियां राखिए उसने। और तू उसके गेली सासरे में रहेगी ना, तो बहुत सुख पावेगी। आप चिंता ना करो माँ, मैं आपके दियोड़े संस्कारां ने सदा याद रखूंगी। शाबाश बेटी। पूनम है। ए बावली, के कर रही सै? मैं तो तेरी जिठानी सूं। जिठानी ना, बड्डी भाण। हाँ, तो बड्डी भाण के पाँव कुण छोया करे? बड़ा का मान सम्मान करना जरूरी होवे सै, मेरी माँ ने कही थी। बात सुन, तू भी इस घर की बहू है अर मैं भी। इस नाते बराबर का हक राखण आली है। जितना मान सम्मान मेरा है, उतना ही तेरा। चाल इब, चा बण गई है, घाल के दे दे। मैं ही बना देती जीजी चाय भी। ना ना, एक दो दिन रुक जा, फिर आगे तन्ने ही बनानी है। चाल इब। सही निबट गया सारा काम, ना तो ज्यादा खर्चा लग गया अर ना किसे की बुराई मिली। सही कहो बाबू, मेरे आला फूफा भी कूदता गया है। कूदता क्यों ना जागा, 11,000 रुपये मिल रहे मान के। और 11 तिल तेरी बुआ लेगी है बढ़िया आली। चलो सही निबट गया सारा काम, ना तो किसे का लेण देण का झंझट रहा, अर बहू भी घर आएगी। सही कहो बाबू, इब ये जाणे रहे इनका काम। अरे योगी, ये तेरे धोरे 1 लाख रुपये धरे थे, वे किते बरते तो ना सै? क्यां में बरते सैं बाबू, खर्चा तो इसा होया है ना। चलो ठीक सै, ये चाहेंगे भाई। ठीक सै बाबू, दे। जीती रह। सुणे है के? हाँ जी, बोलो, के कहो थे? मैं न्यू कहूँ था, वे पीसे धरे हैं ना, वे दिए काढ़ के एक बार। कौन से पीसे? वे 1 लाख रुपये ले आया था ब्याह खातर। वो, पर वे तो खर्च हो गए। खर्च हो लिए? क्यां में? हाँ, आप भी कति भुलक्कड़ सो, आप तै बताई तो थी। के मतलब? के बताई थी? उनका हार नहीं बनवा लिया मन्ने। हार बनवा लिया? या बात कद बताई थी मेरे तै? बताई तो थी आप तै, आपकै याद ना रही होगी। ब्याह में वो ही तो पहर रही थी मैं, सोने का हार, वो तो याद होगा। अरे यार, के जरूरत थी? अर थी भी तो कम तै कम सलाह तो ले लेती। जरूरत क्यों ना थी जी, वे रपिये धरे रहते, न्यूए बरते जाते। सोना खरीद लिया, किमे न किमे तो काम आवेगा। वा बात तो ठीक सै, पर वे पैसे मेरे एकले के थोड़ी थे, सबका हक सै उसमें। इब भी सबका ही हक सै उसमें, क्यों चिंता कर रहे सो? ब्याह में 10-12 लाख रुपये लागते, वे बचा लिए, उनकी ना कहते आप। हाँ, हाँ, मानूं खर्चा बचा लिया, पर यो? ठीक सै, इब घणी चिंता ना करो। अर जै थमनै नू लागै है मन्नै फिजूल खर्च करया है, तो ले ल्यो वो हार अर दे द्यो बाबू तै, जै उससे तै पूरे पाटते हो तो। अरे यार, वा बात ना है, पर जब तू मेरे तै बता देती तो मैं बाबू तै बता देता। खैर, देखूं हूँ। बाबू, वे। हाँ, ले भाई दे। लीलू के दे आऊँ सूं उल्टे। खर्च तो होए ना। बाबू, मैं नू कहूँ था, वे पैसे खर्च हो गए। के? खर्च हो गए? अरे, ईब तो तू न्यू कहता धरे सैं। हाँ, कहूँ तो था, पर मेरे ध्यान ना रही, वे खर्च हो लिए। 1 लाख रुपये क्यां में खर्च कर दिए रे? माँ, वो हार नहीं बनवाया था तमन्ना ने, वे 1 लाख रुपये उस में लाग गए। हार बनवाया था? अच्छा, वो उसका भाई दे के गया था। भाई? हाँ, हाँ, वो ही माँ। मैं तो न्यू जाणू थी उसकी भाभी का है, फिर तन्नै जिक्र भी ना करया रे कदे? माँ, करया होगा, फिर इस ब्याह के गाम में तेरे याद ना रही होगी। ना, ना, मेरे तो कती ए ध्यान कोन्या, कद जिक्रा करया तन्नै? माँ, मन्नै नहीं, तमन्ना ने, तमन्ना ने करया होगा जिक्रा। बेरा ना। दोनों माँ बेटे एक से हो रहे हैं, कुछ भी ध्यान नहीं रखते। तेरे ध्यान है? अरे, मेरे आगे बोड़िया क्यों जिक्र करेगी, हैं? चलो, कोई बात ना, टूम पै तै खर्च करे सैं, कोई फिजूल खर्ची तो ना करी, लीलू के फेर कर देंगे। लो जी। कर दिया पैक? हाँ। अच्छा, नू बता, तेरा जी तो लाग रहा है ना म्हारे घर में? हाँ जी, लाग गया। किसा लाग गया म्हारा परिवार? बहुत बढ़िया सै, सारे बहुत अच्छे सैं। चलो ठीक है, मन्नै भी कई दिन हो लिए छुट्टी करां, मैं भी संभालूँ अपने काम नै। हाँ। और सुन, किसी चीज़ की ज़रूरत हो ना तो माँ तै कह दिए। माँ तै क्यों कहेगी, मन्नै कह देगी, मैं रही। क्यों पूनम? हाँ जीजी। लागै है बढ़िया ट्यूनिंग मिल रही है दोनों की। जीजी बहुत अच्छी सै, सारे काम में मदद करे है मेरी। अर तू नू सोचै मैं एक कदम सारा काम संभाल ल्यूं। के हो गया जीजी? तन्नै टिफिन पैक करया, पूछ तो लेती एक बार, के घाल्या है इसमें? वाए जो बण्या सै, सब्जी रोटी। संदीप नै हरी मिर्च बिना रोटी खाण की आदत ना सै। घाली तन्नै हरी मिर्च? ना जीजी, वे तो ना धरी। देख्या, इब बता दी नै, ना तो यो तेरे पै गुस्सा होता फिर। ना भाभी, के गुस्सा होणा जब आगली नै बेरा ही ना तो। अच्छा, नई बहू की मेर आवै सै, म्हारे पै तो बहुत गुस्सा करया करै। ना भाभी, इसी कोई बात ना है। चलो, करना भी चाहिए, नई नई बहू के इब लाड ना करेगा तो कब करेगा? अच्छा पूनम, टिफिन ले जा, हरी मिर्च घाल ल्या, इब तो बेरा लाग गया ना तन्नै। ठीक सै जीजी। अच्छा संदीप, मैं नू कहूँ थी किमे पीसे हैं के? पैसे? कितने भाभी? दे किमे 5-7 हजार रुपये। के काम आ गया? वे बधाई आले आवेंगे, 11,000 तै कम ना मान्नै, पर कोई ना, मैं मना लूंगी 5100 रुपया में। जब तू 11 की कहे तो 11 दे दूं भाभी। ना, रहण दे, तू कम ही दे दे। ये होंगे 6-7 हजार। इतना में तो चला लूंगी काम। ठीक है भाभी। घाल दी? हाँ। चल ठीक है, अपना ख्याल रखिए। आए, वो हार तन्नै अपने पीस्यां का बनवाया था? कौन सा हार माँ? वो जो ब्याह में पहर रही थी। वो? हाँ, मन्नै मेरे पीस्यां का बनवाया था। कितने का बण्या? बणना तो लाख तै ऊपर का था माँ, पर 95,000 रुपया का बनवा दिया। वो जित्तू का जाणकार था सुनार, ज्यांतै कम कर दिए उसनै। क्यों, के बात होगी माँ? बात तो के होवै थी, मैं नू कहूँ हूँ, के जरूरत थी इतना खर्चा करण की? क्यों, जरूरत क्यों ना थी माँ? मेरे देवर का ब्याह था, अर फेर टूम ठेकरी आडे बखत में काम में आया करैं। वा बात तो ठीक सै, पर म्हारे आगे जिक्र तो कर देती, सलाह तो कर लेती। करया तो था माँ, पर थारे याद ए कोन्या। बेरा ना कद करया था। चलो ना ध्यान रही होगी, पर इब तो बेरा लाग गया ना, अर मन्नै कोई फिजूल खर्ची तो करी ना। हे, वा बात तो ठीक सै, पर वे पीसे तेरे बाबू ने ब्याह खातर धर राखे थे। हाँ, तो ब्याह में ही लाग गए हैं, इसमें इतना के सोचना। सारा दिन ऑफिस में काम ए ना करके आए हो, अर आड़े आते ही फेर। अरे यार, कई दिनां का काम पेंडिंग था, वो भी तो करना पड़ेगा। फिर छुट्टियां का के फायदा होया? छुट्टियां का यो फायदा होया कि तू मेरी लाइफ में आ गई। अच्छा, नू बता, किसा रहा आज का दिन? ठीक था, सारा दिन काम में निकल गया, टाइम का बेरा ही ना लाग्या। इब तो दो दो हो रही हो, काम बांट लो। ना जी, इतना दिन तो जीजी ए काम ना करे थी, थोड़ा दिन उन्हें भी आराम मिल जाएगा। तू और तेरी जीजी दोनों एक तै बढ़ के एक। अच्छा जी, बुरा ना मानो तो एक बात पूछूं? हाँ, बूझ, के बात सै? वे जीजी तै पीसे आपने कै नाम के दिए थे? के हो गया? ना ना, कुछ ना होया, मैं तो बस पूछे थी। अरे वे ब्याह पाछे बधाई बधाई लेण ना आया करें, उन खातर लिए थे। अच्छा, फिर कोई आया तो कोना? आ जाएंगे, इब वो आप संभाल लेगी। पर तू इतनी इंक्वायरी क्यां तै कर रही है? ना ना, मैं तो बस पूछे थी, और जब आपने बुरा लग्या तो आगे तै ना पूछूंगी। ना ना, बुरा क्यों लगेगा, तेरा हक सै पूछण का। तमन्ना। हाँ माँ, के कहो थी? बेटी, मैं नू कहूँ थी, इब तम घर में दो दो होगी, तो नू है, अपना काम बांट लो, इसते किसे पर जोर भी ना पड़ेगा और काम भी आसानी तै हो जाएगा। हाँ माँ, सही कहो। पूनम, ए पूनम। हाँ जीजी। माँ बुलावै थी। हाँ माँ जी। बेटी, मैं नू कहूँ थी, इब तो कई दिन हो गए तन्नै आए, अर काम धाम भी करण लागी तू। काम तो करणा ही सै माँ जी। पहले तो तमन्ना एकली ए करया करती, इब तू भी आ गई, तो इब मैं न्यू चाहूँ हूँ अक तम घर का काम बांट लो। के जरूरत सै माँ, मेरे तै बताओ, जो कहोगे वा करूँगी। ए ना, माँ सही कहवै है, काम बांट्या बाद में किसी के मुंह कानी ना देखणा पड़ेगा। जिसका जो काम होवेगा वो अपना आप पे करेगा। अर इसते एक फायदा और है। वो कौन सा माँ जी? आपस में मनमुटाव भी ना होवे कि या यो काम ना करती, मैं वो काम करूं, फलाणा ढिमका। ठीक सै माँ जी, जिसे आपनै अच्छा लागे, नू कर लो। फिर तो नू करां हाँ, मैं घेर का डांगरां का खेत का कर लूंगी, अर या घर घर का संभाल लेगी। कोई दिक्कत ना है जीजी, मैं बाहर का भी कर लूंगी। ए ना, नई नई बहू डांगरां का काम करती अच्छी कोनी लागे, तू घर का रसोई का ही संभाल ले। आए, डांगरां का अर घेर का कितना काम है, तू थोड़ा बहुत घर का भी संभलवा। माँ जी, कोई बात ना, जै आपने बाहर का काम थोड़ा लागे है तो पूनम कर लेगी, पर मैं तो नू कहूँ थी, काल नै लुगाई थारे तै ही ताना देवेंगी, अक नई नई बहू आई है, आते डांगरां का काम के लगा दी। बात तो या भी सही कहवै है। तू बता पूनम, ठीक रहेगा के? हाँ माँ जी, कर लूँगी मैं। अर फिर मैं भी तो सूं, घेर का काम निपट्या बाद में घर नै भी जोटा मार दूंगी। हाँ, न्यू ठीक रहेगा, मिलजुल के कर लियो कोई भी काम करणा होता है। चलो ठीक सै, आजा पूनम मेरे साथ चाल। इब इसने कित लेके जा है? घेर तो दिखा ल्याऊँ माँ, मेरा आगा पाछा तो जाणा पड़ेगा तो काम तो आवेगा। चलो दिखा ल्या। आजा पूनम। सुन, ये पैसे ले जा, दादी बामणी ने दे दिए, उसका नेग रह रहा है। आजा। पकड़िए पूनम, पैर में किमे चाल गया। बोड़िया कित गई? घेर में गई। दोनों? हाँ। अरे पूनम नै इब क्यां ताईं भेजे थी, नई नई सै। काम करण ना गई, घेर देखण गई सै। तमन्ना न्यू कह थी, काम तो मैं आप ए कर ल्यूँगी। अच्छी बात सै, तमन्ना कह सै तो ठीक सै, स्याणी सै म्हारी बेटी। हाँ, राम करे ये दोनों न्यूए सगी बाहणां की तरियां रहवैं। कती दुख नी पावण देती तमन्ना पूनम नै। फिर या तो बढ़िया ही बात सै ना। चाह की बाट देखणी पड़ेगी अक तू बणा देगी? मैं बणा दूंगी, मेरा के बिगड़ै है? थोड़ी वार बैठो। देख, कती सीधी भैंस सै अपणी, चाहे अपणा हो अर चाहे ओपरा, किसे तै किम्मे ना कहती। या दंताली लेकर यो गोबर हटा के देख, तन्नै भी कुछ ना कहवैगी। 2 साल की कटिया ल्याई थी मैं अपणा घर तै, अर मन्नै ही पाली सै, पूरा दूध सै, कती भी आळ ना करती। देख्या, किम्मे भी ना कही ना। ले, थोड़ी सी झाड़ू और मार दे, तेरी इस तै जाण पिछाण हो जाएगी। भैंस तो थम भी राखते होगे? हाँ जीजी, गांव में बिना भैंस के सरै तो कोन्या ना। फिर तो तन्नै दूध धार भी काढ़नी आती होगी। हाँ, सीख तो लिया था, पर दूध काढ़े माँ ए सै। या बात भी ठीक सै, सीखणा चाहिए, के बेरा माणस नै कद करणा पड़ जा। हो गया के सबका हिसाब? हाँ, हो गया। बस छोटा मोटा रह रह्या सै, उनका भी निमटा द्यांगे। चलो ठीक रह्या, कम खर्चे में ही निमट गया। अरे, कम खर्चे में तो निमट गया, पर गाम आळे तो लाणा देवैं सैं। या बात भी हो रही सै के? और के, कह सैं, कंजूसी कर गया, इब के आखिरी ब्याह था। मैं तो कहूँ थी, पर थारी ए सलाह होगी थी। इब सुणो गाम आळां के ताने। ये उलाहणा सुणाणिया तो खर्चा लाए पाछे भी सुणाते, फिर कुण सा मान जाते ये? हाँ, या बात तो सही। बस तो सुणा के रह लेंगे। ए, हाथ धोण क्यूँ चाल पड़ी? वे गोसे भी काढ़ने हैं। ठीक सै जीजी, काढूँ हूँ। काम तो तन्नै बढ़िया करणा आवै सै। मैं तो न्यू सोची पढ़ी लिखी है, बेरा ना डांगरां का काम करैगी कि ना। जीजी, मेरी माँ नै मेरे तै सारे काम सिखा दिए थे। बढ़िया बात सै, तेरी माँ नै काम सिखाण में इंटरेस्ट दिखाया अर तन्नै सीखण में। इब न्यू कर, तावळी सी वे गोसे घाल ले। ठीक सै। ए ल्या, यो तासला मेरे तै दे दे, नहीं माँ देखेगी तो न्यू कह देगी, नई नई के सिर पे गोसा धर दिया। जीजी, कोई बात ना, मैं लिया चालूंगी। ए, तू समझ्या कर, ल्या। मैं लिया चालूंगी जीजी। ए। घणे ले गए तो। वारे कर दिए? हाँ माँ जी, वो काम बताए हैं ना इस तै सारे। चलो ठीक है, तम घरां ना थी। क्यों, के हो गया? ये वो बधाई लेण आळे आए थे, 11,000 पड़ रहे थे। फिर तेरे बाबू नै 7100 में पैंडा छुटवाया, अर जब पूनम घरां होती ना, तो वो पूरे 11,000 लेके जां। माँ, इतने भी क्यों दिए? 5100 बहुत थे। ए, कोई बात ना बेटी, 1000-2000 का के देखणा, इनकी दुआ अच्छी हो सै। ठीक सै बाबू, निपटा दिए तो या भी एक टेंशन खत्म में हुई। चाय बणा ली माँ? और हमने तो बाट देख के बणा के पी ली, तम देख ल्यो, बणा ल्यो, जाओ। तू न्यू कर, बढ़िया सी चाय बणा ल्या। इब रसोई की मालकिन तू ए सै। ठीक सै जीजी। अरे राम रे। बहुआं का काम बांट दिया मन्नै। ठीक करया। न्यू है, घर का तो छोटी कर लेगी अर घेर का डांगरां का बड्डी कर लेगी। घेर डांगरां का के काम सै? न्यू तो के पूरी सूं खा रखी है, उड़े तै निमट के एक आधा घर का भी करवा देगी। देख ल्यो क्यूकर के करोगे, बस आपस में विवाद ना होणा चाहिए। न्यू ए तो बांट्या है। के बांट दिया माँ? रे घर घेर का काम बांट दिया, दोनों बहू मिल बांट के कर लेंगी। सही करे। ए तमन्ना, ए चाय ले आइए योगी खातर भी। तू न्यू कर बेटा, कुर्सी ठा ले अपणी। ले आऊं। हाँ ए, और सै के चाह? ना जीजी, बस ये दो ही कप बनाए थे मैंने तो। ये तेरा जेठ आ रहा सै। कोई बात ना, मैं या दे दूंगी। ठीक सै, न्यू कर ले, तेरे खातर और बना लिए। ना, मैं तो वैसे भी कम ही पिया करूँ। देख ले, तेरी मर्जी सै। चाह रोटी तो इब सब पूनम बनाण लाग गई होगी। काम तो सारा ए कर ले है। चलो ठीक सै, मिल बांट के कर लेंगे हम। तमन्ना ने समझदारी दिखाई सै भाई, सही टाइम पे सही दिमाग चाल्या सै उसका। हाँ, या बात तो सही कहो हो। पूनम भी इसी हो जा तो सही काम चालै इस घर का, ना तो दुनिया मौके की तलाश में है। हम मौका देवें ना दुनिया ने, कंट्रोल तै काम चाल्या करे, अर म्हारा कंट्रोल सही सै। चलो ठीक सै जी, करो कंट्रोल। तू भी पीवेगी के चाह? बना ले, पीती हो तो। ना जीजी, मैं ना पीऊँ। थोड़ी बरकत ले हाथां में, खाण पीण का सामान ज्यादा ही बनाणा चाहिए। के बेरा कब कौण आ धमकै। जीजी, मेरी माँ ने मेरे तै न्यू समझा राखी है, चाहे दोबारा मेहनत करनी पड़ जावे, पर खाण पीण की चीज बेकार नहीं जाणी चाहिए। रहेगी ना बिना चाह के, माँ के ज्ञान तै। चाह पीणी के इतनी जरूरी हो सै? लुगाई खातर तो होवै ही सै। अच्छा जीजी, एक बात बता। हाँ, पूछ। माँ जी ने दादी बामणी तै देण खातर रपिये दिए थे, आप देखे तो ना आई? ए, मेरे ध्यान ही ना रही। ल्याओ, मेरे तै दे दो, मैं दे आऊंगी। ए छोड़े ने, ना दिए तो ना दिए, के बिजली पड़गी? पर वे थे तो दादी के। ए, म्हारे धोरै सै तो म्हारे ही सै। कह दिए माँ तै, दादी बामणी के बताणा आवै सै अक पैसे ना दिए। जीजी, मैं तो झूठ ना बोलूं। ठीक सै, मैं बोल दूंगी, तू कुछ ना बताइए। लुगाइयां ने थोड़ी बहुत हेरा फेरी तो करनी पड़े सै। अच्छा जीजी, एक बात और, वे आपने अपने देवर पे रपिये लिए थे बधाई देण खातर? हाँ। अब बधाई तो बाबू ने दे दी, आप उन रुपयां का के करोगी? बहुत हिसाब किताब पूछण लाग गी। दो दिन ही हुए सै तन्नै आयोड़ी ने। जा, अपना काम कर ले, सांझ के रोटी टुक्के का तन्नै ही करना सै। जीजी, आप तो छोह में आ गई। छोह में ना आई, समझाऊं हूँ। लुगाई ने बात उतनी ही करनी चाहिए जितनी उसकी चालै। जा इब। ठीक सै। या मेरे पे हिसाब मांगेगी? आज तक मेरे खसम ने हिसाब ना मांग्या। इब या बात जाके संदीप ने बतावेगी। लागै सै मन्नै ही कुछ करना पड़ेगा। ल्यो पाणी। वा कड़े गई? रसोई में काम लाग रही है। अच्छा, सीख गई सारे काम? हाँ, सिखाण लाग रही हूँ, थम चिंता मत ना करो, धीरे धीरे ट्रेंड कर दूंगी। इतना तो विश्वास है मन्नै भाभी। थमने तो विश्वास है, पर वा तो ना करती विश्वास मेरे पे। क्यों, क्या हो गया? थमने वे बधाई आले पीसे ना दिए थे? हाँ, दे दिए उनते? ना, मन्ने ना दिए, हम घेर में जा रहे थे, तो गैल तै आए थे बाबू ने निपटा दिए। अच्छा, फिर क्या हो गया? हो के गया, मन्ने थारे ब्याह की मन्नत मांग राखी थी 11,000 के भोग की। अच्छा। तो मैं नू सोचू हूँ, वे पैसे मैं उन में खर्च कर दूँ। ठीक बात सै, कर दे फिर, इसमें बूझण आली के बात थी? पूनम बूझे थी, अक बधाई तो बाबू ने दे दी, फिर आपने उन रुपया का के करया? अच्छा। हाँ, उसने मेरे पे शक सै, अक उन रुपया ने मैं मेरे पे खर्च करूंगी। इब तू ही बता, तन्ने इसी बेईमान लागी के मैं कदे? ना भाभी, तू इसी सै ही ना। बस या ही बात सै, उसने लागे सै कि मैं बेईमान सूं, हर छोटी मोटी बात का हिसाब मांगे सै मेरे पे। ना ना, या तो गलत बात सै, पर कोई ना, मैं समझा दूंगा। हाँ, तू ए समझा दिए, मेरी बात का तो खामखा बुरा मान जाएगी। बुरा क्यों मानेगी, पर फिर भी मैं कह दूंगा। ठीक सै, कर लिए बात। और ले। ये क्यां के? 11,000 बतावै थी ना, वे तो 6-7 हजार ही थे, बाकी ये ले। कोई बात ना फेर, मैं अपने धोरे तै लगा लूंगी। ओहो भाभी, इसमें के अपना और के पराया? ले। आ गई जी आप? हाँ, तन्नै बेरा भी ना लाग्या? वो मैं रसोई में काम करूँ थी, आवाज लगा लेते आप। ना ना, भाभी आ गई थी, पाणी उसने दे दिया फिर। अच्छा, वो जीजी पीसे क्यां के लेके गई है? अच्छा, इसका मतलब वा सही कहवै थी। कौन? के सही कहवै थी? तू इब्बे इस घर में नई नई है, जितना काम बताया जावे उतना ही करया कर, ज्यादा हिसाब किताब में ना बड़। ना जी, हिसाब किताब में ना बड़ती, मैं तो बस बूझूं थी। हाँ, तो जो बूझणा है मेरे तै बूझ लिया कर, भाभी तै क्यों बूझे है? मन्ने के बूझ ली? अच्छा, मन्ने आप तै एक बात करनी है। बधाई के पैसे आली ना? हाँ, पर आपने क्यूकर बेरा? मन्ने सारी बातां का बेरा है, तू दिमाग पर घणी भड़क ना ले। तमन्ना भाभी जो कर रही है, ठीक कर रही है। पर आप मेरी पूरी बात तो सुनो। तू जा, अपनी सब्जी ने संभाल ले, ना सारे कुणबे की सुननी पड़ेगी। थोड़ा ध्यान राख्या कर, जल जाती सब्जी। खैर, मैंने बंद कर दिया कुकर इब तो। ल्यो माँ जी, रोटी खा ल्यो। तेरे बाबू ने खा ली? बाबू तो बाहर जा रहे हैं, आप पहले खा लो, वे आवेंगे जब खा लेंगे। ठीक सै, ले मैं खा लूँ पहले। मार दी, सारा नून इसमें गेर दिया के? के हो गया माँ जी? माँ जी की बच्ची, थोड़ा जहर ल्या के दे दो मन्ने, एक बार में कलेश कट्टै। तो बात तो बताओ, के हो गया? इस सब्जी ने खा के देखिए एक बार, इतना नून गेरण की किसने कही थी? के दुश्मनी है तेरी कुणबे तै? नून ज्यादा सै के सब्जी में? एक बार खा के देख, जै एक टूक भी खा ले ना, तो तन्ने मान जाएंगी। माँ जी, सब्जी आज पूनम ने बणाई सै। के? उसने बणाई है? तू कड़ै गड्डे थी? तन्ने तो बेरा है ना, यो कुणबा किसे मसाले खावै है। मन्ने कही थी पूनम तै, फेर वा नू बोली, मैं आपे कर लूंगी, आवै सै मन्ने बणाणी। अच्छा, कड़ै है वा, बुला उन्ने। के हो गया? माँ तै ही पूछ ले। आए, के दुश्मनी तेरी म्हारे तै? के हो गया माँ जी? माँ जी की बच्ची, एक बार सब्जी खा के देख। सब्जी? के हो गया सब्जी में? एक टूक खा के देख। माँ जी, बता दो, के कमी रहगी? कमी बस म्हारे मरण की रहगी, our new रही तो वा भी हो जाएगी पूरी। माँ जी, किसी बात करो हो? मन्ने इसा के कर दिया? किसने बनाई है सब्जी? मन्ने बनाई है। तो फिर किस तै कहवां? इसमें इतना नून गेर दिया, तन्ने कोई तमीज सै के ना? ना बनानी आती तो बूझ ले किसे पै। नून ज्यादा? पर माँ जी, मैंने तो हिसाब का ही गेरा था। यो हिसाब सै तेरा? अरे, के हो गया? क्यों चिल्लावै थी? कुछ ना, बस न्यू ही। कुछ ना, किमे तो होया होगा ना, खामखा ते रुक्के ना मारे। सब्जी में नमक घणा गेर दिया। किसने? पूनम ने, उसने समझाऊं थी। समझावै तो ना थी, धमकावे थी। के हो गया? नून फालतू हो गया तो हो गया। बस मुंह का स्वाद इसा खराब होया, अक मेरा तो बीपी बढ़ गया। अपने बीपी ने कंट्रोल में राख, ना तो भर्ती करवानी पड़ेगी। कोई बात ना बेटा, थोड़ा ध्यान रख्या करो। जाओ। बालक सै, न्यू ना करया कर बोड़िया गेल्यां। माँ इतनी छोह में तो ना आया करे। मन्ने आज पहली बार देख्या है इनका यो रूप। तू थोड़ा ध्यान दे ले काम पे। जीजी, मन्ने तो ध्यान ते ही गेरा था, बेरा ना ज्यादा क्यूकर हो गया। तेरा ध्यान रहवे काम पे तो यो कांड ही ना होवे। तेरा सब्जी में ध्यान कम था अर संदीप पे ज्यादा रहवे है। किमी मैं बतलाती देख लियूंगी, कित्ते ना ले जाऊं तेरा खसम ने। जीजी, किसी बात करो हो आप? मेरे मन में ऐसी कोई बात कोना। ए लुगाई सूं, अर लुगाई के मन की खूब जाणू सूं। देख बेबे, म्हारा सै देवर भाभी का पुराणा रिश्ता। हिसाब किताब की भी बात कर लिया करां, अर जै तन्ने बुरा लागता हो तो मैं तो टाल कर दूंगी। जीजी, आप इसी बात क्यों करो हो? सच कहूँ हूँ, मेरे मन में ऐसा कुछ ना है। हाँ, ठीक सै, ठीक सै। इब या सब्जी तो किमे खाण जोगी रही कोन्या, दाल बणा लिए। नारायण, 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 श्री हरि। न्यू करे, जा कुर्ता ल्या मेरा। एक मिनट रुको। तमन्ना, ए तमन्ना, तेरे बाबू का कुर्ता ल्या के दिए बेटी। ये भी लिया हुआ है वो। ल्यो माँ जी। ले। यो कुर्ता स्याणी बहुत शुभ सै मेरे ताईं। इसने पहर के जो भी काम करण जाऊं हूँ, पूरा हो सै। एक मिनट रुकियो। के हो गया? यो के तेल से का दाग लाग रहा है? जब तन्ने बेरा सै कुर्ते के बारे में, तो ढंग तै नहीं धो सके थी? मन्ने ना धोया, ये धोया करें। आए तमन्ना, के सै यो? हाँ माँ, पक्का दाग सै। ये दाग तो सै, थारी के कतिये फूट रही हैं, दिख्या कोनी के तमने? मेरे तै क्यों कहो हो माँ, मन्ने थोड़ी धोया है। तो किसने धोया है? पूनम ने, उसके ही जिम्मे है ना घर का सारा काम। आए, जब उसके जिम्मे सै तो वा ए करेगी, किमे तू भी कर लिया करे। बाबू, करूँ सूं, ज्यादातर काम मैं ही करूँ हूँ। काल उसतै सब्जी बनाण का काम दिया था अर एक लत्ते धोण का। दोनों का ही नाश कर दिया। अरे जब इब मैं के पहरूं? रुको बाबू, मैं दूसरा ल्याऊं सूं। नाश कर दिया कुर्ते का। इस पूनम का दिमाग बेरा ना कड़ै रहवै है। पूनम, ए पूनम। हाँ माँ जी। माँ जी की बच्ची, कपड़े किसने धोए थे? मन्ने ही धोए थे माँ जी, के हो गया? के हो गया की बच्ची? इस कुर्ते ने देख, के सै यो? माँ जी, धोया तो मन्ने ही था, पर यो। के यो? दिखता कोनी तन्ने? अक काम में ही ध्यान कोन्या? ना माँ जी, इसी कोई बात कोन्या। जब मन्ने धोया जब तो ना था यो दाग। तो मन्ने लगा दिया यो दाग, साफ साफ कह दे नै। ए बस मान जाओ, मतना बहस करो, जाओ अपना काम कर लो। बेरा ना बाबू, के चाहवै है या, गलती खुद करे अर नाम मेरा लगा दे। ना जीजी, मैंने आपका नाम ना लिया। देख बाबू, जबान भी चाल रही इसकी। ए तम मान जाओ, क्यों बहस कर रही सो, क्यों बात ने बढ़ा रही सो? जाओ अपना काम देख लो। देख लिया, आप मन्ने कहो थे, अक क्यों छो मारी है, आ गया ना इब आपने भी छो। गलती तेरी ए सै, काम ये करे सै, तो तेरा फर्ज संभालन का सै ना, तू तो इन्ने लगा के काम और अपने खै के सोवे सै। देख, किसी बात करे है, मैं कद सी सोती देख लिया आपने? मन्ने कह दी ना, मेरा छो तेरे पे उतर जाएगा। जा, मेरा साफा ल्या दे और जूती ल्या दे, मैं जाऊंगा। ल्याऊं सूं। अरे जीतू सै के? हाँ भाई। आ जा भाई, घणे लेट हो गए। भाई, कोई फायदा कोनी सै जाण का। क्यों? धणी आनाकानी कर रहा सै सौदे में। मतलब? पहले 2 करोड़ की कहा था देण की, इब 2 करोड़ 30 लाख रुपए मांग रहा सै। यो के मतलब होया मेरे यार, न्यू एकदम क्यूकर रेट बढ़ गए? के बेरा के लालच आ गया? मैं तेरे ते उस्से दिन कहूँ था, अक ब्याना पकड़वा दे पार्टी ते। मैं सोचा था किमे कम ही कर दे, लेकिन वो तो बढ़ा ही गया। इतना में सौदा करते तू अपनी पार्टी से बात करे ना। ना ना, पहले ही बढ़ा के बता रखे मैंने पार्टी ते, और इतने में पार्टी ब्याना देण ने भी तैयार सै। भाई, वो कम में ना मानने, मैंने सारी कोशिश करके देख ली। अच्छा रे। हाँ, जरूर कोई ना कोई बीच में टांग अड़ा गया। यो तो मोटा नुकसान होगा भाई। मन्ने न्यू सोची थी, 4-5 लाख रुपये इस सौदे में बचा लेंगे। कोई ना, तू पार्टी ने पकड़ के राख, सौदा कोई ना कोई और देख लेंगे। ठीक सै भाई, इब करया भी के जा सके है। माँ जी, चा पीओगे? ना, मन्ने ना पीनी। के बात होगी माँ जी, इतने दुखी क्यां तै हो? दुखी भी ना हूँ, तन्ने बेरा नी, काल का कितना दिमाग खराब कर रख्या मेरा। माँ जी, आप चिंता मतना करो, आगा ते सारे कामां का ध्यान मैं राख्या करूँगी। राख लिया तन्ने तो। माँ जी, आपने मेरे पे विश्वास कोन्या? कितने साल हो गए मेरे ब्याह ने, आज तक कोई शिकायत का मौका दिया? अरे खड़ी क्यों होगी? बैठ जा, अर बल्कि लेट जा। के हो गया जी? अरे, मैं न्यू कहूँ, तू आराम कर। अरे, दो दो बहुरी घर में काम करण ने, तू राणी बन के राज कर, और किसे का किमे हो चाहे ना हो। आपने दारू पी राखी है? हाँ, पी रखी है। के करेगी? पर आपने तो दारू छोड़े घणे दिन हो लिए, फिर आज? दिमाग खराब हो रहा है अर तन्ने कर रखा है। देखो जी, आप तो कह्या करो अक बालकां पे गलती हो जाया करे, फिर इस बात ने इतनी दिल पे क्यों ले रहे हो? अच्छा, दिल पे भी ना ल्यूं? तन्ने बेरा सै, आज 4-5 लाख का नुकसान हो रहा है मेरा। हे भगवान, क्यूकर? कह दी ना, सब थारी गलती है। मन्ने कही थी, वो मेरा शुभ कुड़ता है, उससे का नाश बैठा दिया, नुकसान तो होना ही था। आप शांत हो जाओ जी, ज्यादा टेंशन मत लो, फायदा नुकसान तो न्यू ए चालता रहा करे। हाँ, तन्ने घणा बेरा सै, कमा के ल्यावे सै ना तू। चले जा मेरी आंख्यां आगे ते, ना सारा छो तेरे पे उतर जाएगा। श्याणा, किसी बात करो हो? मैंने कह दी ना, डिग जा मेरी आंख्यां आगे ते। चल, चाल। के बात होगी माँ जी? बेरा ना, आते ही डांट मारण लाग गया, न्यू कह सै नुकसान हो गया। अच्छा, फिर आप पे क्यों छो मारे हैं? आपने किमे कही थी के? उस कुड़ते आली बात पे न्यू कह सै, वो कुड़ता होता तो नुकसान ना होता। पर माँ जी, कुड़ते आली बात में आपकी के गलती थी? सब उसका करया धरया सै। या बात तो मैं भी कहूँ सूं, काल की आई जिंगड़ी ने घर में कलेश करवा दिया। उस तै किमे ना कहियो माँ, संदीप आगे जिक्रा कर दियो, ना बेरा के बात बना लेवा। के बात होगी माँ, तबीयत खराब सै के? तबीयत खराब कोनी, दिमाग खराब हो रहा है। के बात, किसने कर दिया दिमाग खराब? बताई कोनी माँ, किसने कर दिया दिमाग खराब? इसने कर रख्या है, तेरी बन्नो ने। पूनम ने? के कर दिया पूनम ने? रे तन्ने बात का बेरा ए कोनी, दो दिन हो गए घर में महाभारत माचे। ना माँ, मन्ने तो ना बेरा, के बात होगी? कल तो सब्जी में नरा नून ठोक दिया और आज तेरे बाबू का कुड़ता खराब कर दिया। तेरा बाबू नरा ए छो में आया है मेरे पे। अच्छा, पर मेरे ते तो ना बताई किसे ने। तन्ने बेरा सै, आज कितने सालां बाद तेरा बाबू मेरे पे इतना छो में बोल्या है। और तो और, आज दारू भी पी के आया है, सब इसके कारण। अच्छा माँ, दारू भी पी रहा है? और के, उसका भी दिमाग खराब हो रहा है ना, वो के कदे पिया करे? हाँ, पीता तो कोना। इब देख ले, इसने के कांड करया है। मन्ने तो काल की ने रोटी भी ढंग तै ना खाई है। माँ, इतनी दुखी मत ना होवे, धमका देती उसने। भाई, मैं तो न्यू ना बोली, कदे स्यामी बोल जा। माँ, उसकी इतनी हिम्मत है, वो आपके सामने बोलेगी? एक मिनट रुको। पूनम, अड़ै आ। हाँ जी। हाँ जी की बच्ची, के कर रखा है घर में? मन्ने के कर दिया जी? अच्छा, तन्ने किमे करया भी कोन्या? माँ नू कहे तेरे कारण घर में दो दिन तै कलेश हो रहा है, और तू नू कहे मैंने कुछ ना करया। माँ जी, ना तो मैंने सब्जी में नून ज्यादा गेरया और ना मैंने बाबू का कुर्ता खराब करया। मैं सारे काम देखभाल के करूँ हूँ। देख लिया, देख लिया, गलती भी करे और मानती भी कोन्या। तू कहना के चाहे है? माँ झूठ बोल रही है, ड्रामे कर रही है? ना जी, मैंने इसा तो ना कह्या। एक काम कर, माफी मांग माँ तै, माफी मांग। पर मेरी बात तो सुनो जी। कोन्या सुनता, तू मेरी सुन, माफी मांग माँ तै। माँ जी, मन्ने माफ कर दो, इसी गलती फिर दोबारा ना करूँगी। माफ कर दो माँ जी मन्ने। इस घर में रहना है ना, तुम्हारे हिसाब से रहना पड़ेगा। माँ बाबू मेरे खातर सब तै बढ़ के हैं, इनकी कोई शिकायत नहीं आनी चाहिए ना, समझ लिए बस तू। जी, सच में मेरी कोई गलती ना है, कोई जानबूझ के मन्ने फंसावे है। अच्छा, गलती करके दोषी भी हमने ही बना रही है। जाके अपना काम कर ले, आगे तै कोई शिकायत नहीं आनी चाहिए। बाबू, बाबू। के हो गया? बाबू की तबीयत खराब है क्या आज? ना, तबीयत खराब कोन्या, आज बाबू ने पी राखी सै। तेरा दिमाग खराब हो रहा है के? बाबू कदे पिया करे? कई साल हो गए छोड़े बाबू ने तो। पिया तो ना करे, पर आज पी राखी सै। क्यों, के हो गया? किते प्रोग्राम में गए थे के? ना, किते प्रोग्राम में ना गए, बाबू का थोड़ा दिमाग सा खराब हो रहा है। दिमाग खराब हो रहा है? क्यां तै? चालो भीतर, उड़े बताऊंगी। माँ जी, चाय पी लो। ना, मन्ने ना पीणी तेरे हाथ की। माँ जी, अब भी नाराज सो के? मन्ने गलती मान तो ली थी, लो फेर मानूं सूं। माँ जी, मन्ने माफ कर दो, आगे तो मैं पूरा ख्याल रखूंगी। माँ जी, मेरी माँ ने मेरे ते नू कही थी कि ब्याह होया पाछे यो तेरा ही घर सै अर थम मेरे माँ बाबू। मैं पूरी कोशिश कर रही हूँ कि थारी सेवा में कोई कसर ना रवे। जै फेर भी मेरे ते कोई गलती हो जा ना, थम मन्ने धमका लो, डांट दो मन्ने, पर नू नाराज ना हो माँ जी, मैं भी आपकी ही बेटी सूं। अच्छा, तो या बात सै। हाँ, अर इस बात पे माँ अर बाबू दोनों का दिमाग खराब हो रहा था। पर इसमें गलती तेरी भी है। हाँ, मेरी के गलती सै? आपने तो हर चीज में मेरी ही गलती दिखे सै। अरे वा नई नई है, अर ऊं भी बाळक सै, उसने बेचारी ने इस घर के हिसाब किताब का और खान पान का ज्ञान कड़े है, तू करवा दिया कर उसकी गेल्यां मिलके। करवा तो द्यूं, अर के करवाती भी कोन्या, पर स्याणी इतनी बणे सै, हर काम में नू कहूगी मेरी माँ ने सिखा के भेज राखी हूँ, जण म्हारी तो माँ ने किमे सिखा के ही ना भेजी। थारी बिगड़ रही है के किसी बात पे? ना, म्हारी क्या बात पे बिगड़े थी, म्हारा कोई रोला ही नहीं। तेरी बात तो मन्ने लागे सै। आप बेरा ना कित की बात कड़े ले जाओ हो, मेरे ते तो माँ की उदासी कोनी देखी जा रही, नू कहूँ थी। अच्छा, ठीक सै। इब किमे फैसला हो गया कि ना इस बात का? फैसला के होणा था? फैसला मतलब संदीप के कहवे है, उस तै बताई कि ना? बता दी माँ ने, संदीप ने खूब धमकाई सै। अच्छा, फिर के बोली? माँ के पां पकड़ रही थी, गलती होगी माँ जी। चलो ठीक रहा, उसने गलती करी, माफी मांग ली। बड़ी स्याणी, पहले गलती कर दो, फिर माफी मांग ल्यो। और तू के चाहे है? ना जी, मैं तो कुछ ना चाहती, मैं तो नू चाहूँ सूं, इस घर में सुख शांति हमेशा बनी रहो। हाँ, और इस बात की कोशिश राखिए। तो मैं तो कर ही रही हूँ। बताओ, मेरे रहते इस घर में कदे होया कोई रोला, होया कदे कलेश? अरे तो मान गया, मैं भी तो नू ही कहूँ हूँ कि आगे भी नू ही राखिए। ठीक सै जी। अच्छा, मैं नू कहूँ थी, करवा चौथ आण वाला सै। अच्छा, फिर के करना है? व्रत करना है के? व्रत तो मैं ही कर लूंगी, आप बस खर्चा करो। के खर्चा करूं? मन्ने ना बेरा जी, मैं तो नई साड़ी ल्याऊंगी। पाछली बार भी ना ल्याई, इब के पक्का ल्याऊंगी। अच्छा ठीक सै, कितने की आवगी तेरी साड़ी? आप 10,000 दे दो। 10,000 की साड़ी? साड़ी के साथ साथ मैचिंग की चूड़ी, गल का, बहुत खर्चा हो जा सै। तो माँ पे ले लिए। मैं तो आप धोरे लूंगी, माँ का तो पहला ही दिमाग खराब सै। ना माने? ना, कतई ना मानूं। चल ठीक सै, ले लिए अलमारी म्ह तै। इब तो राजी? कतई राजी। छोंक दी सब्जी? हाँ जीजी। मसाले तो ठीक के गेरे होंगे? जीजी, मैंने तो सही गेरा था। अच्छा, तने इब भी नू लागे है तेरी गलती कोन्या? मेरी गलती सै ना। तेरी गलती बताऊं के सै? के? तन्ने मेरे ते गलत पंगा ले लिया, इब सारी गलती तेरी होवेंगी। इसा क्यों करो जीजी? मन्ने आप ते के कह दी? तू के सोचे थी, दो दिन में इस घर पे कब्जा कर लेगी अर अड़े की चौधर तेरे हाथ में ले लेगी? मन्ने ना चाहिए जीजी कोई भी चौधर, मन्ने तो इस घर में बस शांति चाहिए, मन्ने कोई कलेश ना चाहिए बस। कलेश तो इब्बे होया कित सै, असली कलेश तो होणा बाकी सै। स्याणा, के हो गया? छाती में दर्द हो रहा है। हे भगवान, के हो गया? गैस वैस तो ना बन गई है? बेरा ना भाई, बहुत जोर का हो रहा है। एक मिनट रुको। योगी, रे योगी, तावळा आइए भाई एक बार। स्याणा आवे है। हाँ माँ, के हो गया? बेटा देखिए तेरे बाबू के, के हो गया? बाबू, के हो गया? छाती में दर्द हो रहा है। अच्छा, चल बाबू, चल डॉक्टर के चलांगे, खड़े हो, माँ हाथ लगवाइए। बाबू, क्या हो गया बाबू के? बाबू को छाती में दर्द हो गया, मैं डॉक्टर के लेके जाऊँ, संदीप धोरै फोन कर दिए। ठीक सै जी। चलो। मन्ने लागे बाबू का अटैक आ गया। जीजी, शुभ शुभ बोलो। इसमें शुभ अशुभ की कौन सी बात सै? देख्या कोनी, क्यूकर छाती ने पकड़ रहा था? भगवान, बाबू ने ठीक राखिए। तेरे कारण ही होया है यो सब किमी। जीजी। और के सही कहूँ सूं, तेरे करे काम में तो बाबू का टेंशन बन गई, और किमी पी ली दारू, इब बेरा ना के होवेगा। जीजी, बुरा ना सोचा करे, के बेरा गैस वैस की दिक्कत हो। वो तो जान पाट जाएगी। हेलो जी, बाबू की तबीयत खराब होगी। जेठ जी और माँ जी लेके गए हैं हॉस्पिटल में। हाँ, आप एक बार फोन कर लियो। ठीक सै। माँ, तू चिंता ना करे, सब ठीक हो जाएगा। मैंने कह दी डॉक्टर तै ऑपरेशन करने की। आ गए जी आप? के रहा, के कह सै डॉक्टर? कुछ ना, अटैक वाली शिकायत बताई है, छल्ले डलेंगे। हे भगवान, ठीक तो हो जाएगा ना बाबू? की मतलब ठीक तो हो जाएगा? अरे ठीक होएगा, छोटा सा ऑपरेशन होना है, सब ठीक ठाक। पीसे भी तो घणे लागेंगे। माँ, इस बात की चिंता तू कती ना करे, सब इंतजाम हो जाएगा। किमी लाख 1.5 लाख संदीप धोरै हैं, और कुछ इंतजाम मैं कर लूँगा। कर ले भाई, जितना जल्दी हो सके। हाँ, हो जाएगा। सुन, घरां कितने रुपये धरे हैं? 5-7 हजार रुपये होंगे। क्यों, और भी तो थे अलमारी में। हाँ, तो वे करवा चौथ खातर धर राखे हैं मन्ने। अरे, तेरी साड़ी जरूरी है बाबू? देख जाके एक बार। 10-12 हजार रुपये और होंगे, जब उन तै काम चलता हो तो वे ले लो, बाकी रुपये तो थमने फिर भी लेने पड़ेंगे। अच्छा, तने वो सोने का हार बनवाया था ना, ले वो दे। उसका के करोगे? रे, उसने किसी ते दे के पीसे ठा लेंगे, बिना गारंटी कोई ना देता। बस इतनी ही चाल सै थारी। तू फालतू बात ना करे, वो हार दे देंगे तो किसी ते मिन्नत ना करनी पड़ेगी। ले दे, कड़े सै? वो हार? हाँ, वो हार तो भाभी धोरै है। के मतलब? तेरी भाभी धोरै? पर उड़ै क्यूकर पहुंच गया? भाई ले गया था ब्याह पाछे, भाभी के भाई का ब्याह था, उड़ै पहरना था उसने। तू एक काम कर, फोन कर तेरे भाई धोरै और जल्दी मंगा उसने। देखो जी, मैं नू कहूँ हूँ, घर की टुम्मा ने क्यों गहने धरी? कोई और इंतजाम कर ल्यो। अर वे रुपये धरे हैं अलमारी में, वे मैं ल्या दूँ सूं। रहने दे भाई, किते और तै ही ठा ले। काम तो करना ही सै, क्यों खामखा घर में कलेश करो हो? जीती रहे। माँ जी, आप भी व्रत करोगे के? करूंगी के, करे रही सूं। तेरे बाबू के नाम का व्रत सै यो, मैं तो सदा ए करती आई। तो फिर दादी बामणी ने बुला ल्याऊं कहाणी सुणन खातर? ये आ लेण दे एक बार तेरे बाबू ने, उसके आए पाछे ही सुनूंगी कहाणी। अरे क्यों पकड़ रहे सो तुम दोनों मन्ने? आप चाल पड़ूंगा। बाबू, डॉक्टर ने कही थी ना आराम करण की। अरे आराम मैं करूंगा, और कित भाज के जाऊं सूं मैं? स्याणा, ठीक सै के? हाँ ठीक सूं, और के हो था मेरे? होण भी कोन्या दूं। इतने सालां तै करवा चौथ के व्रत करने लाग रही, अपने तै पहले ना जाण दूं। अच्छा अच्छा, ठीक सै। चलो ठीक हो गया, बाबू घरां आ गए। बहुत मेहनत करी सै हमने बाबू के पीछे। तन्ने करी मेहनत, तू तो रहने दे। के हो गया जी, नू क्यों कहो सो? बोला मत ना, बहुत छो आ रहा है मेरे। देखो जी, किसे का छो किसे पे मत तारो, या सारी इसकी गलती है। और आप कहो मेरे ते हो, जै या इसे काम ना करती तो बाबू हॉस्पिटल तक कोनी जाते। पूनम के बारे में कुछ नहीं कह देगी, इसके कारण बाबू ठीक ठाक हो के आए आज हॉस्पिटल तै। मतलब है? मतलब के? तू तो पीसे देण तै भी नाटगी थी अर ना अपणी टूम काढ़ के दी। इस बिचारी नै अपणी एफडी तुड़वा के पीसे दिए, जब जाके ऑपरेशन होया बाबू का। देखो जी, बरतीवासी हूँ, नू छो मत ना दिखाओ, ये बात तो बाद में भी हो जाएंगी। मत कर बरत, मन्नै ना है जरूरत तेरे बरत की। घर में कलेश करवा के सीधी बणै है। मन्नै के कलेश करवाया है जी? माँ, बताइए। मन्नै तेरी सारी हरकतां का बेरा है। पूनम नै नीचा दिखाण के चक्कर में तन्नै ए सारे कांड करे सैं। अर उस दिन तू कह थी ना पूनम ती, अक कलेश तो इब होगा। वा बात मन्नै अपणे कानां तै सुणी थी, पर मैं बोली कोन्या। बोली बे, सै कोई जवाब तेरे धोरै? म्हारा सारा कुणबा का बेवकूफ बणा के सारी तरियां फायदा ठा री थी। अर इस बिचारी नै हिसाब किताब पूछ लिया तो उल्टी या ए फंसा दी। सुणो जी, मैं नू कहूँ थी। कुछ मत ना कह, अर ना हमनै सुणना। मेरे पे गलती होगी, मन्नै माफ कर दो। आग्गै तै इसा कदे कोनी होवेगा। मेरे पे गलती के मांगै है? माँ तै मांग, बाबू तै मांग, अर इस पूनम तै मांग। माँ, मन्नै माफ कर दो। बाबू, गलती होगी मेरे तै। बेबे, तू भी माफ कर दे, हाथ जोड़ू हूँ मैं थारे आगे। मांग ली माफी? इब एक काम कर, अपणे भाई धोरै फोन कर, वो ले जाएगा तन्नै। मन्नै ना राखणी तू इस घर में। इसा ना करो जी, फेर कदे ना करूँ इसी गलती। माफ कर दो मन्नै। तेरे तै कह दी ना, चल अड़े तै, बांध अपणा सामान। बस रे, काढ ली भड़ास, कित ना जा या, आड़े रहवेगी। पर बाबू। पर के बेटा, बसते घरां में ये छोटी मोटी गलती सलती होती रहा करै। Our new कहा करै, अंत भला सो सब भला। माटी गेरो सारी बातां पे, अर आगे की राह देखो। बाबू, गलती होगी मेरे तै, मैं आपकी सूं खाऊं हूँ, आग्गै तै कोई गलती ना करूँगी। ठीक सै, कह दी ना तेरे बाबू नै, इब खड़ी होके जाके दादी बामणी नै बुला ल्या। अरे हाँ, वे दादी बामणी के नाम के जो पीसे लिए थे ना, वे भी दे दिए। ठीक सै माँ, सारे दे दूंगी। संदीप पे लिए थे, वे भी दे दूंगी।